ଆଜ୍ଞା ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। हरि बोलो हरि हरि बोलो हरि हरि बोलो हरि बोलो हरि हरि बोलो हरि हरि बोलो। वक्रतुंड महाकाय शौर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वेश्वरभकारेषु त्रयस्त्रे भुवनेश्वराः देवार्धिशम्भूनां शक्ति वन्दे शारजनादनं गुरुं च रामचन्द्रं च वासुदेवाभिधानकौ वेदशिव शिवो वेदो वेदध्याये सदाशिव ॐ हरेः ॐ बिभ्राद्रुवः ऋषे विश्वाय शौर्यं येन हरि बोलो हरि हरि बोलो हरि हरि बोलो। विश्वं जाधामे पृथ्वे मानेशा प्रत्यागत्यावृतराहन्नुदगा अभिशौर्या सर्वं तदन्द्र देवसे तरनिर्विस्पादरसोज्यो विस्कृतासे सूर्या विस्पामाभासिरोचनं तच्छौर्यस्य देवतुवं तनमाहितुवं मधुवाकरतो वेदातग्गोदे शिवस्मै तन्मित्रस्य वरुणस्य विचक्षे सूर्यो रोतामन्यादृशादस्य माया कृष्ण मन्यः सूर्यः पुरोहिता देवज्योतिरदाभ्याम् श्रायन्ता अन्नदेवेम अस्या देवा ओदेतासो यस्य नेरग्गो हासा विप्रोता नेरावत्यात्